नमस्कार प्रणाम, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बानी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बानी 15 फरवरी के शाम के 7 बड़ी खबर जो जुड़ल बाटे हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार के तरफ से। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही। वहीं बढ़ जाओ सबसे पहल का खबर की ओर। तो सबसे पहले का खबर निकल के आ रहल बाटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के बहुत जल्द एक नया फिल्म के मुहूर्त होखे वाला बाटे। जी आप सबके बता दी कि एक नया फिल्म साइन कैले बाने खेसारी लाल यादव जी, जो कि बहुत जल्द आप सबके बीच में ओकर मुहूर्त करत नजर आई हैं। वहीं आप सबके बता दी कि फिल्म में डायरेक्टर होखे वाला बाने सुजीत कुमार सिंह जी, जो कि आप सबके पता हुई कि भोजपुरी इंडस्ट्री के नंबर 1 एक्शन पैक फिल्म बनावेलन सुजीत कुमार सिंह जी। वहीं ए से पहले सुजीत कुमार सिंह सत्या जैसन सुपरहिट फिल्म दे चुकल बाने पवन सिंह जी के साथ। वहीं पे तबादला जैसन बहुत सुपरहिट फिल्म दे चुकल बाने और अब की बार नजर आ रहल बाने खेसारी लाल यादव जी के साथ। और वो एक नया फिल्म बनावे वाला बाने और वो खेसारी लाल यादव जी के पूरा फिल्म एक्शन पैक फिल्म होखे वाला बाटे। वहीं बढ़ जाओ दूसरा खबर की ओर। तो दूसरा खबर निकल के आ रहल बटे पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पवन सिंह जी के एक नया फिल्म हो रहल बटे आप सबके बीच में रिलीज। जी आप सबके बता दी कि फिल्म के नाम बटे घातक, जो कि आप सबके बीच में हो रहल बटे रिलीज। और ई रिलीज होखे वाला बटे बस बिहार और झारखंड में। के बता दी कि फिल्म अभी बिहार और झारखंड में ही रिलीज हो रहल बा। अभी यूपी, पंजाब और मुंबई में फिल्म नहीं रिलीज होखे वाला। और ये बिहार में और झारखंड में रिलीज होखे वाला बाटे 18 फरवरी के। जी आप सबके बता दें कि 18 फरवरी के आप सबके बीच में नजदीकी सिनेमा घर में आप सबके पवन सिंह जी के फिल्म घातक देखे के मिल जाई। तो अगर आप सब जाई और अपन नजदीकी सिनेमा घर में 18 तारीख के पवन सिंह जी के फिल्म देखल ना भूलम, जौन फिल्म के नाम बाटे घातक और फुल ई एक्शन पैक फिल्म होखे वाला बाटे। वहीं बात की जाओ तीसरा खबर के। तो तीसरा खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके पता हुई कि खेसारी लाल यादव जी के आज से 3 दिन पहले एक गाना रिलीज के लिए रहे, जोन गाना के बोलबा बदल गईली काजल। आप सबके पता हुई कि पवन सिंह जी के साथ ही गाना रिलीज भई रहे और जबरदस्त ही गाना हिट हो चुकल बाटे। जी आप सबके बता दी कि अभी करीब 6-7 मिलियन से ज़्यादा व्यू क्रॉस कर चुकल बा। और ये जोन गाना बाटे ये ट्रेंडिंग नंबर 2 पे आ चुकल बाटे। जी आप सबके बता दी कि ट्रेंडिंग नंबर 2 पे म्यूजिक में आइल बा। अभी पूरा इंडिया में ट्रेंडिंग जोन पेज बाटे वो पे नहीं किया। अगर आप सब जाए ट्रेंडिंग पेज पे म्यूजिक पे तो आप सबके देखे के मिल जाए खेसारी लाल यादव जी ट्रेंडिंग नंबर 2 म्यूजिक में इनकर ई एल्बम आ चुकल बा, जोन एल्बम के बोल बा बदल गईली काजल। तो आप सब जाइए और खेसारी लाल यादव जी के कमेंट बॉक्स में बधाई देवल ना भूलम। वहीं बढ़ जाओ चौथा खबर की ओर। तो चौथा खबर निकल के आ रहल बटे प्रमोद प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दी कि प्रमोद प्रेमी यादव के भी एक गाना, जो गाना के बोल बा सहेली के होली। जी आप सबके बता दी कि आज से ही 4 दिन पहले ही गाना के रिलीज कर दिल रहे और अभी तक 4 दिन में ही 21 लाख से ज़्यादा व्यू क्रॉस कर चुकल बा। वहीं आप सबके बता दी कि प्रमोद प्रेमी यादव के ई भी जो गाना बाटे वो ट्रेंडिंग में 18 नंबर पे आ चुकल बाटे। जी आप सबके बता दी कि उधर खेसारी लाल यादव जी म्यूजिक में 2 नंबर ट्रेंडिंग पे बाड़े, तो वहीं प्रमोद प्रेमी यादव जो कि 18 नंबर ट्रेंडिंग में बाड़े म्यूजिक में, जो कि आप सब स्क्रीनशॉट के माध्यम से देख सकत तानी जा। वहीं बढ़ जाओ पांचवा खबर की ओर। तो पांचवा खबर निकल के आ रहल बटे पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पवन सिंह जी के बहुत जल्द एक पोस्टर के जारी होखे वाला बाटे। जी आप सबके बता दी कि एक सॉन्ग के पोस्टर आप सबके बीच में बहुत जल्द जारी होखे वाला बाटे। और वो पोस्टर के अभी बोल नहीं के बतावल गई, लेकिन आप सबके बता दी कि अपना तरफ से हम बोल बता रहल बानी। वो गाना के बोल होखे वाला बाटे बबुआन पे। जी आप सबके बता दी बबुआन के होली होके चाहे बबुआन मिलन समारोह होके ऐसे करके ओकर नाम होखे वाला बाटे। और बबुआन पे बहुत जल्द पावर स्टार पवन सिंह जी के एक गाना आवे वाला बाटे, जो उम्मीद कल जा रहा बा कि आज रात या कल सुबह सुबह ले आप सबके एक पोस्टर और फर्स्ट लुक देखे के मिल जाई। वहीं बढ़ जाओ छुआ खबर की ओर। तो छुआ खबर निकल के आ रहल बटे प्रमोद प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दें कि प्रमोद प्रेमी यादव के अभी शाम के 4 बजे एक गाना छूटल बटे, जोन गाना के बोल बा
टोई लेवे द। जी हाँ, आप सबके बता दी कि होली सॉन्ग बटे और एकरा के आज ही शाम के 4 बजे ई गाना के रिलीज कर दो गिल बा और ई गाना के रिलीज कर गिल बा स्पीड रिकॉर्ड भोजपुरी पे। तो अभी तक आप सभी गाना नहीं की सुन ले तो आप सब जाके स्पीड रिकॉर्ड भोजपुरी से ई गाना के सुन सकत तानी जा। वहीं बढ़ जाओ सतवा और आखिरी खबर की ओर। तो सतवा और आखिरी खबर निकल के आ रहा बटे अवधेश प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दी कि अवधेश प्रेमी यादव के भी आज एक गाना रिलीज भइल बा जोन गाना के बोल बा सैया माटी लगना। जी आप सबके बता दी कि आज के सुबह में ही गाना के रिलीज कर दो गिल बा अवधेश प्रेमी के ऑफिशियल चैनल से। तो अभी तक आप सब अवधेश प्रेमी यादव के गाना नहीं की सुन ले तो आप सब जाके अवधेश प्रेमी यादव के ऑफिशियल चैनल से ई सॉन्ग सुन सकत तानी जा। और कमेंट बॉक्स में हमरा के जरूर बताइम कि आज के सातों खबर में से कौन सुपरस्टार के सबसे अच्छा खबर लागल है, कमेंट करी ना भूलम और वीडियो के दबा के लाइक करी और शेयर करी कि और भी भोजपुरी के फैन तक पहुंचे। फिर से मिलतनी अगला खबर के साथ, तब तक देखत रही टॉप 10 भोजपुरी। जय हिंद।